एला धर तो रे। अरे चल ना भैया, बिकट टाइम के घुचुर पुचुर करत हस तैं हा। अरे रुक ना किरिम भला, चुप रहन दे रे। सारा फेर कोन बिल होरे पर लगा दिस। हेलो। अरे चल ना यार, का करत हव तुमन हा, दिमाग खराब करत हव। अरे आवा ना रे, जल्दी निकले बर टाइम होवत हे, पर कहाँ हो? अरे दे किरिम बस ला चुप रहत हव यार, होगे बरतिया मन तैयार। होगे सेवक, लेट होवत हे, जल्दी चलो। हो दे निपोर, अब गाड़ी ह निकलत हे, निपोर चाटो। निकलत हे। अरे यार रुक, रुक नहीं दे, आसन भाई, रुकवा, गाड़ी रुकवा। भाई के, पैदल आओ सारे हो। सारा हो जाऊँ। चल, चल, चल तो रे, यामा निकलत हे। चल, चल, चल भैया। ए, रुका जी, टोपी गिर गे रे, टोपी गिर गे रे। ए, रुका रे। बैठ तो, नहीं, बैठ तो। अरे, बड़े फोन न रे, सारा सुरसुरहा। चार ठन फोरत होगे, चार। ए, फटाका म दमे नइ हे, नहीं तभी तक ओकर घर तक सुनाई देतिस, त परघौनी नइ आ जातिस जी। त लपर लपर मत मार, चुपचाप रही पकमा। अब बने का धने सरे, ये गांव में बरात आहन, अब एक भी फटाका हमन नहीं फोड़त, घर वाला मालूम चली का हम। फुसका लाई परघाय बर। त जा तो उसी पर देखबे सियान मन, लड़बाजी मत कर। लइका सियान ला संभाली। साले टूरा बहुत लपर लपर मार। बने कहा थे। सब तो ठीक हे यार। सब बढ़िया नाचत हे अपन। ए, ओ दे भैया पान ठेला, चल ना दूधी पान चाखते। ए, पान बना जी, मस्त रंगरसिया पान बनाबे, मुंह लाल हो जाए। साले गांव के मन धरे का रे यमु? ये लगते भैया। मजा है, ठीक है। अरे बना निपोर, पिवरा पर गे हे। 5 मिनट रुक जा। ये काबर टेंशन लेते बाबू, आओ। अरे तो सारा परघौनी आगे रे, मैं जल्दी बना नहीं आते हैं। अरे आइटम में लगे हे चार पचास पचास, तोरे भर में आइटम हे तैसे। ए सुन ना, ये तोर बाप के ठेला नहीं हे, ठेला मोर हरे। यहाँ मोर राज चलथे, समझे? पर गाँव बरेटे कस आए ना तो परसर हे कर बतात हँव मैं। तो हिसाब हो जाही बीच में। का हिसाब हो जाही? अरे बनात तो हँव का पान? नहीं, वो तो ते बनात हस, अभी ते बोले पर गाँव के बरतिया हिसाब हो जाही, का हिसाब हो जाही? अरे ते काकर गाँव में खड़े थे? अरे हम कोनो गाँव में खड़े रहन जी, अपन इलाका में कुकुर भी शेर होथे। हाँ। ते कुकुर हस का? अरे जबान संभाल के बात कर, बतात हँव मैं। वेक्के झापड़ के होई सार। अरे रुक, छुड़ा दे ते। अरे दादा रे। अरे बाप रे। ए, सारा बेटा तुमन मोर माथा फोड़ देव। रहने सारा मोर बाबू बनात हे तो हिसाब करी तू। सारा मोर माथा फोड़े ना, रहा ना अभी आवत ना। जबो रे, चल तो। सुन ना, लेटर होगे तइसे लगथे। लेटर? आधा लेटर मिल गे। अरे बवाल होगे, झन के माथा फोड़ दे हो। कभी है। तो पारा को तू भागी तू जा। अरे दादा रे, दादा धर के आवत हे चाचा। सुना, सुनो गांव वाले हो। अरे दादा रे। अरे जा तो वो सुबह कन के बर्तन पड़े हे ओला धो देबे। अरे बाद में धोहा ना दई, बर्तन में थोड़ी भागत हे। भारी कइसे असन जबान चलाथस ते हवा, जतना बोले हों ओतना करे कर, जा चुपचाप। तुम्हर रात दिन के चिल्लई म ना दई, एक आध दिन ना घर छोड़ के भागहां मैं हा। हाँ, तहाँ रहिबे स्टेशन में, चोर मन लेगी ना तब पता चलही, जा धोबे चुपचाप। जा तो भइगे। कहाँ कहाँ ले टूरी जनम मिल गे हे रे, रात दिन खाना बना, कपड़ा धो, इही बुता होगे। मुंह ला कम चलाओ, हाथ ला जल्दी जल्दी चलाओ, ओती कपड़ा घलो माढ़े। हाँ, मोला मार डाल दई ते हवा। जा तो दूसर टूरी मन ला देखबे, दिन रात घूमत होही, मोला तो घरे के काम में फुर्सत नहीं मिला है। जात ममा तो संगवारी बर्तन लेगे ओला लाबे धो दूँ। अरे अभी कहाँ ओला खोजत रहूँ भांची, कति कति घूमे बर गे होही, बाद में लाहूँ, ठीक है? अरे अभी ला ले ममा धो दूँ, बार बार नहीं बैठा मैं बर्तन धोए बर। अरे वो अपन नानी गाँव गे भांची, ओला 4-5 घंटा लगे आवत, अभी 4-5 घंटा फुर्सत हे तोर करा। हाँ। ले ठीक है ममा। हाँ दादा पूरा काम हो गया, अब जाके लूडो खेलहूँ। वो भकला अभी जाके भांची धो देबे, ठीक है? ममा मैं तोला पहले ही बोले रहे हूँ बर्तन ला ला दे कहिके, अब बर्तन धोए के बाद जूठा बर्तन ला लाबे तो कोई भी लड़की गुस्सा तो आही ना ममा। अब उठ भी जान ममा, अतना जोर से भी नहीं मारे हों तोला। देखा तो सेमरात होकर कैसे झुका था। यहाँ पर टंगिया खपते तक का निपोर ला बाछू में। आज मैं धूप में लूडो खेलल जात हूँ। चल बे, तो मजाक बेरा हो गया, मोला अंते ड्यूटी में जाना है। कका, अरे आ तो जी, ऑफर लेके आए हों। मात्र 600 रुपया। देख कका, ज्यादा नहीं मांगत हों तोर लिए, है ना? घर के आदमी हस, अपन आदमी हस। जैसे 600 रुपया में अपन किस्मत बदले, वैसने तोर भी किस्मत, का कि तोर भी और पूरा घर के किस्मत बदल के दिखा सकत। कका, 3 साल में तो नहीं दिखे हों घर में, कारण बताओं। मैं डायरेक्ट सेलिंग कंपनी में काम करे बर मुंबई गे रहेंव। मुंबई में इतना बड़े नेटवर्क बना के आएंव, इतना बड़े नेटवर्क बना के आएंव कि आज मोर नेटवर्थ मंथली 100 करोड़ के। अब मोर हैसियत देखना हे, मात्र 3 दिन रुक जा, ओखर बाद मोर घर आबे। घर में अगर मोला बताबे कि धनेश तोर पास दे ब्रांड के कंपनी के गाड़ी नहीं है, 1 घंटा के अंदर वो कंपनी ब्रांड के गाड़ी ला खड़ा करूँ तोर सामने। ऐसे है आज के मोर कमाई और मोर हैसियत। मात्र मात्र डायरेक्ट सेलिंग कंपनी, जेमा काम कुछ नहीं करना, मात्र 600 रुपए मोर पास जमा कर, ते भी मोर पास जमा हो जा, फिर मिल के पूरा गांव घूमबो। गांव में जेन जेन ला अपन किस्मत पलटाना है, जेन जेन ला बिजनेसमैन बनना है, ओला अपन साथ लेके चल। ऐसने ही ऐसे हमन एम्पायर खड़ा करबो कि पूरा देश, पूरा विश्व भर के आदमी हमन ला खड़ा होके देखही। का ते राजी हस मोर साथ काम करे बर? मात्र 600 रुपया लगना है काका, ज्यादा नहीं। रानू पैसा ला, लान दे। धर तो पीली भाई, धर, धर ना। जौहर हो गया, डौकी डौका पाछू पड़े, माँ कसम, भाग रे। भाग गे का जी? भाग गे सारा ह कति कोती। जावा नरवा के जात ल कुदावा। बने आशीर्वाद दे दाई, आज मोर नौकरी के पहला दिन हे वो। खुशी रह बेटा, का नौकरी पाए हे? बिजली विभाग में लगे दाई। हाँ, बने बेटा, बने, बने। अरे चल ना। हाँ, आत हों, आत हों। ले दे, जात हों, ठीक है, दीदी का पहली जाना है बिजली बिल दे बर। ले, ठीक है बेटा। हाँ, हाँ। चल तो मनीष, वो सेटिंग पारा डहार ले स्टार्ट करबो। तो अबे फिर तो सेटिंग वाला काम चालू करे, मरवाबे का बे? नौकरी पहला दिन है। ले चल रे भाई। दीदी घर ले स्टार्ट करबो, ठीक है, भांची देखही ना तो खुश हो जाही। चल। ले चल। का बात मामा, भारी सूट बूट में दिखत हस आज। अरे आज तो नौकरी लगे भांची बिजली विभाग में। हाँ, लगत हों ना एकदम हीरो। ले न भाई जल्दी कर, पूरा गांव बचे अभी। हाँ, हाँ, ले भांची तोर बिजली बिल आय, जमा करवात हों। का बिल मामा? अरे जेन बिजली चलात हव ओकर बिल आय भांची। तोला कोन बताइस मामा हमन बिजली चलात हन कहिके? वो मीटर लगे तेन काय भांची? त ये मीटर काकर हे मामा? सरकारी। हाँ, त सरकार भरे बिजली बिल ला हमन काबर भरबो? अरे भांची, त मीटर तुंहर लगे हे ना? मीटर कोन लगाइस मामा? बिजली विभाग वाला मन। बिजली कहाँ ले आथे? बिजली विभाग से। अउ तोला कोन भेजे मामा? बिजली विभाग वाला मन। हाँ, त बिजली बिल ला भी तहीं भरना मामा। का करत हस? कहाँ कहाँ ले सुबह सुबह भिखारी मन के दर्शन हो जाथे रे? ए, चूथा पारा आना चाहिए रहिस रे। आज नहा के नहीं आयस का भांची? सुबह कन के दुकान में माछी हे नहीं झूमत। नहीं नहाय मामा। हाँ, तेकरे सेती हरे साले सुबह कन के एक ठन कस्टमर ह नहीं आथे दुकान में। मोर नहाय से कुछ नहीं हो मामा, तोर किस्मत ही खराब है। भगवान जाने का खा के पैदा करे था नानी हा। सुकसी मछरी खाय रहिस भांची दाई ह। हाँ, तेकरे सेती खंभा असन हो गई मामा, अंधे का धरती गोल। वो दे आगे भांची आज के ग्राहक, चल, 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 काम में लग जा, जा, जा। देख तो यार, एखर हवा कैसे निकलत हे। पंचर है यार, पंचर बनाय लगही। पहले चेक कर। ए काका, पैसा गिरे हे मामा। मोरे पैसा हे तैसे लागथे यार। अरे एती देख, दूदी ठा पंचर हे तोर। हैं? अतना बड़े पंचर? तो यार, बड़े टाइम खीला निकाले अभी से। तो ये काहे नहीं? नवा ट्यूब लगा के दूहूँ। सारा दोनों चक्का में लगा के देबे। हाँ। रुक ना, ओकर मुही मुँह के।